सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ऑपरेशन सिंदूर पर आज लोकसभा में बहस होए शुरू। एकर शुरुआत रक्षा मंत्री राजनाथ सिंह करतन। तमिलनाडु में राजेंद्र चोल के सम्मान समारोह में शामिल होलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। योगी बनलन उत्तर प्रदेश में सबला लम्हर राज करे वाला मुख्यमंत्री। मध्य प्रदेश विधानसभा के मानसून सत्र आज से शुरू होए। 1 अगस्त के बिहार में नया वोटर लिस्ट प्रकाशित कर देवल जाए। न्यायिक अफसर के वेतन में वृद्धि अब राज्य कर्मी के तर्ज पर कैल जाए। शिवहर में उत्पाद विभाग के टीम पर हमला होल, जेकरा में 7 सिपाही हो गए घायल। दरभंगा के एगो पैसेंजर ट्रेन में जम के कैल गेल मारपीट। छत्तीसगढ़ में 10 महीना में 1570 नक्सली कैलन पुलिस के सामने आत्मसमर्पण। उत्तराखंड मनसा देवी मंदिर में भगदड़ मचल, जेकरा में 8 आदमी के मौत हो गए, तब 30 से बेसी लोग घायल। शांति लेल थाईलैंड और कंबोडिया के नेता मलेशिया में करतन बातचीत। चीन में 31 बच्छर में सबला भयंकर बाढ़ आयल है। अल्जीरिया में भी लोग बाढ़ से हक तबाह। गाजा में भूखमरी से निपटे लेल इजराइल फैसला लेलक है कि वो हमला में 10 घंटा के दे तक छूट। अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप पूर्व उपराष्ट्रपति कमला हैरिस पर मुकदमा चलावे के बात कह रहा है। अमेरिका के में एगो बोइंग विमान लैंडिंग के समय आग लगे से अफरा तफरी मच गेल। कोई तरह से 179 यात्री अपन जान बचौलन। होमगार्ड बहाली लेल फिजिकल टेस्ट गया जी में पूरा हो गए। 4 महीना में गया जंक्शन से 104 गो लैकन के पुलिस कैलक रेस्क्यू। गया जी के टेकारी रोड स्थित HDFC bank के ATM से कार्ड बदल के फ्रॉड कसाब टोला के रूही परवीन के खाता से 1.32 लाख रुपया उड़ा ले गेलन। आमस के बाजितपुर भी एगो गढ़ा में पलटल स्कॉर्पियो, बाद में पुलिस ओकरा में से 148 लीटर विदेशी दारू बरामद करे। आओ अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के साथ चौथा टेस्ट मैच आखिर भारत ड्रा करे में हो गए सफल। ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के खिलाफ T20 series में 4-0 से आगे। भारतीय हॉकी के 100 साल पूरा होवे पर 7 नवंबर के आयोजित किया जाए एगो महोत्सव। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के उत्तरी हिस्सा माने उत्तरी बिहार पूरा तरह से सूखा के चपेट में है। चल चले एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।